राम राम हरे वाह वाह चढ़ा चढ़ा चुनरी ई हो लाली के बुझा था कि अपना बहन के दांते धरी मैं हर वाली के दर्शन करा दा जीजा मैं हर वाली के हो और विक्रम भैया की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद और पुरस्कार आयल है। बहुत बहुत धन्यवाद विक्रम भैया के। बाकी आश्विन के महीना में एगो साली अपना जीजा जी से बड़ी सुंदर भाव में अर्जी लगाओ तरीके जीजा जी हर साल रउआ से निहोरा करें कि चली एमकी के मेला घुमा दे है। बाकी रउआ इतना कंजूस है कि कबो नामे न लीला। बाकी साली कह तरीका क्या कहता है और बड़ी सुंदर भाव कि आइल बात सहारा तोहरा बाबे मन साली के कि आइल बात सहारा मनवा आज बाबे तोहरा साली के। ये गाना जितेंद्र भैया लिखले हैं और अगर साल ये फटाफट भोजपुरी से गाना रिलीज होए वाला बा रउआ लोग के बीच में दशहरा के सॉन्ग बाकी आइयो से पहले गा देता नहीं। बाकी कहत तारी एगो साली का कि आइल बात सहारा मनवा ए जीजा जी आज बाप तोहरा साली के कि आइल बात सहारा मनवा आज बाप तोहरा साली के चल न घुमाई द कि दर्शन करा द जीजा मई हर वाली के दर्शन करा दो साली मई हर वाली दर्शन करा दा जीजा मैं हर वाली के दर्शन करा दो साली मई हर वाली के आइल बात सहारा मनवा बाप तोहरा साली के दर्शन करा दो मनवा कोई तुहरा जीजा आइल बात सहारा मनवा बाप तोहरा साली के दर्शन करा दा जीजा मैं हर वाली के दर्शन करा साली मई हर वाली दर्शन करा दा जीजा मैं हर वाली के चलो चलो दर्शन साली मई हर वाली के बाकी हम लोग के बीच में सबके तो एल्बम में कोनो प्रचार में कोनो कुछ में ही नाचे नहीं। इतार साली ना ए अदिति हाँ इतार भाई लगे हैं भाई ना हमार जीजा जी लगे हैं। अब आरती न्यूज वाले के ही जीजा जी बनाएंगे। ना ना एक तार बार के लिए ताली बजा देंगे। तार जीजा देखा जोरदार ताली बजा देंगे। तार भाई देखा लगा तेरे ए जीजा जी रउआ तो
वीडियो बना बना के बहुत पैसा कमैले हैं। बाकी जीजा इतना कंजूस है कि आज जीजा तार माऊ उबर बाकी साली कह तरीका ए दीदी हां जीजा तार माऊ बोले खला का तरह ए जीजा हमर मरद हो गए बाकी कह तरीका आगे बात सहारा मनवा बाप तोहरा साली के आगे बात सहारा मनवा बाप तोहरा साली के अरे बाप तोहरा साली के दर्शन करा दा जीजा बाहर मौका जीजा बा बाकी आगे बड़ी सुंदर भाव में साली अपना जीजा जीजा कह तरीका जीजा तार भीतर से माऊ बढ़े कोई सलसबीला में लागल बसलना पूछ बिंधा चल जाती बिंदवास मैया और बड़ा प्यार से आज जीजा जी बड़ा नाचत रहे ए दीदी जब जीजा तारा इतना मौक बढ़ते यही से बुझा के तार दीदी कैसा वाह बहुत सारा प्यार आशीर्वाद और पुरस्कार है अशोक जी की तरफ से आज रुपया कमा के हमनी के बहुत कमाई जा हम आदित्य जी बाकी सारे बहुत तरीका कोई सरस्वती लावा में सपना बसाना पूज बिंधा चल जाते बिंदवास मैया और कह तरीका चलो न चढ़ाता चुनरी की हो लाली के वाह वाह चलो न चढ़ाता चुनरी की हो लाली के तो बुझाता कि अपना बहन के दांते धरी मैहर वाली के दर्शन कराता जीजा मैहर वाली के बहुत बहुत धन्यवाद रउआ के चलो मैहर आई दर्शन चले चलो साली मैहर और आगे बड़े सुंदर भाव से साली अपना जीजा जी से जीजा तार खत्म मरे जीजा से कते हाथ से बुझाता कि अपना बहन के दांते धरी थक जाता रहे बाकी साली बड़ी सुंदर भाव में अपना जीजा जी से अर्जी लगाओ तरीका तरीका बारा भात निमिये में अइली हमरा गावे आरा देवी तू घूमा द चल के खावे ए जीजा जी हाय त सहारा के इतना पंडाल इतना सुंदर तारा जीजा जी के फारका के बीमारी बा आज सुनीला छोटे बाबा जीजा जी से कहत ने कि आरा में बड़ा सुंदर बड़का पंडाल जीजा लगेला जीजा जी तारू है अरे लड़का से माटी खा ले हां कोनो बात नहीं है
समझादा अंजनी भैया आरा के वाली का है हम का सीधा मारी के कहा है बाकी हम चाहेंगे कि मतलब आप मुर्गी मार देंगे तो अच्छा लगेगा। ए अंजनी भैया तू आरा के बाहर कहले कि हम प्रॉपर आरा के हैं हमार मारे ना आई ना आवेला ना अच्छा मारे नहीं तो ऐसे कर कोनो बात नहीं कि 3 बार कूद जाए के बा मरवावे आई ना मारे नहीं तो ए कि पाना भागने में हां चलत रहा इस लड़ाई अभी भइल ह जीजा तार एक बार बढ़िया प्योर से एकदम ए जीजा जी नाक मत कटो हाथी माऊ हो गइल बा कितना कैमरा लगल बा कठमाऊ घरे कठमाऊ हां पाना भागने में मीठा मीठा चलते रहेंगे। हाँ। एक बार हम करते हैं ए दीदी आप वैसे ही मुर्गी मारे ए दीदी तार जीजा नहुर के बड़ा बढ़िया डांस कर ले ना जीजा जी बड़ा अच्छा नाचल कर बड़ा अच्छा लागल बाकी जीजा जी एक बार देख ली रहुआ कहे के बका पाना भागने हरे ना बला बला हरे बस जबर जबर जाओ भाई हेलो पाना भागने में आईली हमरा काम और जीजा जी से कहन तरीका बिहिया के दिन माई बिहिया के दिन माई बकोलपुर वाली के बिहिया के दिन माई बकोलपुर वाली के दर्शन करा दा जीजा मैहर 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 दर्शन करा दा जीजा मैहर वाली के दर्शन करा दा जीजा मैहर वाली के बोल सच्चे दरबार की जय